अस्सलाम वालेकुम। चंद अहम खबरें हैं जनाब। चीफ इलेक्शन कमिश्नर को कनाडा का सफीर बनाए जाने का इम्कान है। अपने मकासद पूरे करने के लिए हुकूमत ने कानून साजी की इब्तदा आयन तोड़कर की है, आयन के खिलाफ वर्जी से की है। बैरिस्टर गौहर अली खान भी बरस पड़े हैं, उमर अयूब भी बरस पड़ा है, असद कैसर भी बरस पड़ा है कि जनाब अपने मकासद को पूरा करने के लिए लॉलीपॉप दिया जा रहा है। चीफ इलेक्शन कमिश्नर को पहले धांधली करके इमरान खान को हटाया गया। इस खबर को भी डिकोड करेंगे। इससे पहले आपको बता दें कि जनाब इमरान खान ने भी 5 के करीब टीवी चैनल्स को बाइकआउट करने का ऐलान कर दिया है। जेल से हुक्म आया कि इन चैनल का बाइकआउट किया जाए। यही नहीं बल्कि इमरान खान ने आईजी को हटाने की दरख्वास्त भी दे दी है कि इसको हटाया जाए, फिल 4 आईजी को हटाया जाए। और यहां पर लतीफ खोसा भी बरस पड़े हैं कि मेरी गिरफ्तारी पर मुझे गिरफ्तार कर लिया जाए, मैं आईजी को नहीं छोड़ूंगा। इस तरह मजीद खबरें आ रही है कि जनाब वज़ीर खैबर पख्तूनख्वा अली अमीन गुंडापुर ने भी जनाब अपनी नशिस्त छोड़ दी है। इस खबर को भी डिकोड करेंगे। इन तमाम खबरों से पहले आपको बता दें कि जनाब सूडान के वजीर आजम का पेशाब निकल गया। पेंट के अंदर वो बैंड बाजे बज रहे थे, सलामी ले रहे थे। 70 साल की इनकी उम्र है। और जनाब इन चोरों की तरह जो मौजूदा चोर है इधर पाकिस्तान में, इनकी तरह वो भी जनाब अपनी सीट हाथ से जाने नहीं देता। और उम्र का तकाजा देखें जनाब, 70 साल उनकी उम्र है। और जनाब शहबाज शरीफ की भी 70 साल है। और फिर पेशाब निकल जाना शलवार में। और फिर ये मामलात ऑन द लाइव रिपोर्ट टीवी पर जनाब ऑन द लाइव स्पोर्ट टीवी पर रिकॉर्ड थे, कैमरे की आंखों ने देखा। और इस पर जनाब 5-6 के करीब सहाफियों को गिरफ्तार कर लिया गया कि जनाब इस खबर को प्ले क्यों किया गया। अब एक मनाजर सामने रिकॉर्ड हो रहे हैं और फिर सलामी पेश की जा रही है इस्लामी इनको। तो जनाब इस दौरान उनका फिर शूशू निकल जाता है, शूशू सलवार के अंदर या पैंट के अंदर। तो इंतहाई अब देखे ना, हेड ऑफ द स्टेट है और फिर ऐसे कारनामे इनको अंजाम नहीं देते तो मुल्क की एक अलग से बेइज्जती होती है। ये वीडियो तकरीबन 108 मिलियन मरतबा सोशल मीडिया पर प्ले हुई है। ये सारे मामलात हैं और यही निजाम पाकिस्तान में चल रहा है जनाब। अगली इनकी पुश्ते भी नस्लें भी पाकिस्तान पर हुकूमत करना चाहती हैं। इमरान खान को जेल में डाल दिया है कि जनाब ये मुल्क का वज़ीर आज़म ना बन सके। और पिछले 30 सालों से ये मुल्क पर बरजमान है, हुकूमत कर रहे हैं शहबाज शरीफ, नवाज शरीफ, ये नून लीगी खानदान। तो उन्होंने क्या बनाया है, क्या किया है? पाकिस्तान तो वहां का वहां ही है। आप देखें गैस का बिल हम लोग अदा नहीं कर सकते, बिजली के बिल हम लोग अदा नहीं कर सकते। सारे मामलात हैं। इस वीडियो को एंड तक देखें, चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट सेक्शन में इमरान खान जिंदाबाद टाइप करें। जब आप इमरान खान जिंदाबाद टाइप करते हैं तो ये गद्दार, ये करप्ट अनासर एक्सपोज होते हैं और हमने इनको एक्सपोज करते रहना है। अब देखें चीफ इलेक्शन कमिश्नर को धांधली के बाद जनाब, करप्शन के बाद, इमरान खान को जेल में बंद करने के बाद अब इनको कनाडा के लॉलीपॉप दिए जा रहे हैं कि कनाडा का सफीर तैनात कर दिए जाएंगे अपने मकासद पूरे करने के लिए। हामिद उमर अयूब क्या कहते हैं, ये आप जरा क्लिप इनका ये भी सुने। उमर अयूब कहते हैं कि दिन दहाड़े ये डाका मार रहे हैं। ये देखें जनाब, खबर मीडिया पर आ रही है। उमर अयूब कहते हैं कि दिन दहाड़े ये डाका मार रहे हैं। आपको जरा पढ़ के सुना दूं। किसी को नहीं मालूम कि ये क्या तरमीम करना चाह रहे हैं। जबकि बैरिस्टर गौहर खान ने कहा है कि हुकूमत ने कानून साजी की आयन के खिलाफ वर्जी से किया है। गैर कानूनी अमल से ऑर्डिनेंस में तरमीम कराई गई। जिस कानून में तरमीम करना चाहते हैं वो सब मेंबरान के सामने लाएं। तो उमर अयूब का भी इस पर जो कमेंट आता है वो कहते हैं कि पीटीआई के चेयरमैन बैरिस्टर गौहर खान और असद कैसर के साथ मीडिया से गुफ्तगू करते हुए उमर अयूब ने कहा कि कौमी असम्बली में वजीर कानून ने कोई तसल्ली बख्श जवाब नहीं दिया, कानून का मुतालिया करने का मौका नहीं दिया, ये दिन दहाड़े डाका मार रहे हैं। उमर अयूब ने मजीद कहा कि मुस्लिम लीग नून पीपल्स पार्टी की पीठ में छुड़ा घोंप रही है। असम्बली में क्या तरमीम करने जा रहे हैं किसी को पता नहीं। फॉर्म 47 की पैदावार वाले क्या तरमीम करेंगे। वजीर कानून ने कहा है कि IMF आया हुआ है इसलिए तरमीम कर रहे हैं। अली अमीन गुंडापुर वजीर आजम के पास सूबे के हकूक के लिए गए। इनका यह भी कहना था कि इलेक्शन कमिश्नर को कनाडा में सफीर बनाने का कहा जा रहा है और बदले में अपने मकासद पूरे करवाए जाएंगे। बैरिस्टर गौहर खान ने कहा है कि कानून साजी पार्लियामेंट का हक है। हुकूमत ने पहले दिन ही रूल्स से हटकर कानून साजी की इब्तदा किया है। जिस कानून में तरमीम करना चाहते हैं वो सब मेंबरान के सामने लाएं। गैर कानूनी अमल से ऑर्डिनेंस में तरमीम करवाई गई है।
اس طرح پھر اسد قیصر نے بھی اپنا تبصرہ کیا ہے، ان کا اگلا ٹاسک نون لیگ کو 20 سیٹیں اور دینا ہے۔ ان کا مزید کہنا تھا کہ اپوزیشن لیڈر کا اعلان کرنے میں اسپیکر جان بوجھ کر تاخیر کر رہے ہیں۔ جو وزیر اعظم کے الیکشن میں ہار گیا وہ اپوزیشن لیڈر بنتا ہے، جس کو ایم این اے بنانا ہے وہ الیکشن کمیشن کو پیسے وغیرہ دے۔ یہ منتخب ہاؤس نہیں، یہ قانون کی بدترین خلاف ورزی کر رہے ہیں۔ ان کا اگلا ٹاسک نون لیگ کو 20 سیٹیں اور دینا ہے۔ تو جناب یہ سارے معاملات ہیں، آپ نے ملاحظہ کیے۔ سو آپ دیکھیں کہ پی ٹی آئی کہتے ہیں کہ دوبارہ گنتی کے نام پر ہماری نشستیں ہتھیانے کی سازش سامنے آ رہی ہے۔ قانون کے مطابق الیکشن کمیشن کے ختمی اور سرکاری نتائج کے بعد دوبارہ گنتی نہیں کی جا سکتی۔ تو یہ سارے معاملات ہیں جناب، ابھی تک وہ لوگ اٹکے ہوئے ہیں۔ تحریک انصاف نے کہا ہے کہ 8 فروری کو عوام کے ہاتھوں ذلت امیز شکست سے دوچار ہونے والے عناصر اپنی جعلی اقتدار بچانے کے لیے عوام کے مینڈیٹ پر نئے سرے سے ڈاکہ ڈالنے کی سازش رچا رہے ہیں۔ تو دیکھ لیا آپ نے کہ جناب یہ چاہتے ہیں کہ حکومت ہماری ہی رہے اور جناب کپتان جیل میں ہی رہے، تو اگلی ان کی پشتیں بھی حکومت ہی کرتی رہیں۔ انہوں نے کہا ہے کہ جعلی فارم 47 کی بنیاد پر جعلی حلف اٹھانے والوں سے غیر آئینی طریقے سے ریاست اور جعلی حکومت کے سربراہان کو سلیکٹ کرو کہ قوم پر مسلط کر دیا گیا ہے، سلیکٹ کروا کر قوم پر مسلط کر دیا گیا ہے۔ تحریک انصاف کو خواتین اور اقلیتوں کی مخصوص نشستوں سمیت تمام حقوق سے محروم کر دینے کے بعد بھی ریاستی شرنگیز ملک کو آئین و جمہوریت کی قتل گاہ بنانے پر تلے ہوئے ہیں۔ تو یہ سارے معاملات ہیں۔ عمران خان جیل سے بھی برس پڑا ہے۔ یہاں پر اہم خبر آئی ہے کہ جناب وزیر اعلیٰ خیبر پختونخوا علی امین گنڈا پور نے بھی اپنی نشست چھوڑ دیا۔ گنڈا پور نے قومی اسمبلی کی نشست چھوڑ دی ہے۔ اس کو بھی ذرا پڑھ کے آپ کو سنا دیں کہ علی امین گنڈا پور کا کہنا ہے کہ قومی اسمبلی کے این نے 44 ڈی آئی خان کی نشست چھوڑ دی ہے۔ انہوں نے کہا ہے کہ بانی پی ٹی آئی نے پوچھا بھائی کو کابینہ میں کہاں ایڈجسٹ کر رہے ہو۔ علی امین گنڈا پور نے کہا ہے کہ بانی پی ٹی آئی کو کہا ہے کہ فیصل امین اب الیکشن لڑ کر ایم این اے بنے گا، انہیں پتہ نہیں تھا کہ میرے بھائی نے تو ابھی الیکشن لڑنا ہے۔ تو یہ سارے معاملات ہیں۔ یہی نہیں بلکہ دوسری جانب عمران خان نے جن 9 صحافیوں کو جن کے چینلز کا بائیکاٹ کیا ہے، وہ چینل کون کون سے ہیں، ان کے چینل کی آپ کو ڈیٹیل بھی دے دیں کہ جناب کون سے وہ اہم صحافی ہیں جن کا عمران خان نے جیل سے بیٹھ کے بائیکاٹ کیا ہے۔ اور پھر آپ کو بتاتے ہیں کہ جناب بائیکاٹ کے ساتھ ساتھ آئی جی کو ہٹا دیا گیا ہے اور اس پر جناب لطیف کھوسہ بھی برس پڑے ہیں۔ سو یہاں پر دیکھیں کہ مریم نواز ہارنے کے باوجود وزیر اعلیٰ بنی بیٹھی ہیں۔ پی ٹی آئی رہنما کی تنقید سامنے آئی ہے اور جناب لطیف کھوسہ نے کہا ہے کہ اپنی گرفتاری پر آئی جی پنجاب کو نہیں چھوڑوں گا۔ دعویٰ کیا ہے کہ ان کی جماعت کے ساتھ ری کاؤنٹنگ کا فراڈ کیا جا رہا ہے۔ تو یہ سارے معاملات ہیں اور یہاں پر جناب عمران خان نے جیل سے بیٹھ کر اعلان کر دیا ہے کہ جناب آئی جی پنجاب کو جلد از جلد فی الفور ہٹایا جائے۔ سو کرپٹ ترین عناصر نے ایک تو آئین توڑا اور مزید اپنے مقاصد پورے کرنے کے لیے جناب کینیڈا سفیر تعینات کیا جا رہا ہے الیکشن کمشنر کو، اور پھر ساتھ ساتھ جناب انہوں نے پیسہ لگایا ہے پاکستان کے قانون پر بھی، آئی جی پنجاب پر بھی۔